आज मैं हर आप मन बर लेके आए हौं सांभर के रेसिपी संगवारी हो। त अक्सर हमन जब भी होटल वगैरह म खाथन, त हमन ला वो सांभर हर बहुत ज्यादा पसंद आथे, पर जब हमन उही सांभर ला घर म बना के देखथन, त वो होटल वाला स्वाद हमन के सांभर म नइ आए। त आज मैं हर आप मन ला होटल वाला सांभर बनाए के एक-एक टिप्स बताहूँ संगवारी हो, जेला आप मन फॉलो करहू ना, त आप मन से एकदम परफेक्ट तरीका से एकदम होटल वाला मन जैसे सांभर बन के तैयार होही। अउ एमा आप मन इडली, डोसा, रोटी, कुछ भी चीज खा सकत हो। एहर काफी ज्यादा टेस्टी लगथे। त आज के मयार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू। अउ आज साउथ इंडियन स्टाइल में सांभर के मजा लेहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, तो चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सांभर बनाए बर सबले पहिली हमन ला चाहिए होही दाल। त इहाँ मैं हर देख सकत हो, ये तुअर दाल ला, मतलब राहर दाल ला, ये आधा घंटा बर पानी म भिगा के रखे रहें, अउ ये हर काफी अच्छा से भीग चुके हे। त जो सांभर हे, वो हर राहर दाल से ही बनाए जाथे। त अब हमन एला डाल देबो कुकर में। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो पानी। त जइसे हमन दाल ला बनाथन ना, बिल्कुल वही मात्रा में हमन ला एमा पानी ला रखना हे संगवारी हो। पानी हर एमा कम नहीं होना चाहिए, काबर कि सांभर हर थोड़े से पतला ही रथे। एकरे साथ में डाल देबो ये स्वाद अनुसार नमक, साथ में ये थोड़े से हल्दी पाउडर डाल के एकर ढक्कन लगा देबो। त एला हमन ला मीडियम आंच म कम से कम 4 से 5 सीटी के होत ले एला पकाना हे। दाल हर काफी अच्छा से गलना चाहिए संगवारी हो, तभे आप मन के सांभर एकदम परफेक्ट बन के तैयार होही। त जब तक दाल हर पकत हे, हमन देख लेथन सांभर बर हमन ला अउ का-का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हूँ कुछ सब्जी। त देख सकत हो, ये थोड़े से ले हूँ मुनगा। त एला मैं हर बढ़िया से छील के ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट ले हूँ। त एकर बिना सांभर जो है मजा नहीं आए संगवारी हो। अउ मुनगा ही सांभर के अहम सब्जी हे, त एला आप मन ला जरूर डालना हे। एकरे साथ म ले हूँ ये थोड़े से मखना, जेला कद्दू भी बोले जाथे, त एला हमन ला इसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेना हे। साथ म ले हूँ थोड़े से लौकी, अउ एकरे साथ म लेना हे बारीक कटे प्याज। त इहाँ मैं हर दू ठी प्याज के इस्तेमाल करत हौं। त सांभर बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत होही। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 2 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब सरसों, अउ एला हमन बढ़िया से फूटे देबो। साथ में डाल देबो दू से तीन सूखा लाल मिर्च। एकरे साथ में डाल देबो थोड़े से कड़ी पत्ता, अउ साथ में अब हमन एमा डाल देबो बारीक कटे प्याज, अउ एमन सब ला हमन हल्का से भून लेबो। त देख सकत हो संगवारी हो, प्याज जो है हल्का से भून चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो सब सब्जी मन ला, अउ एला भी एकर संग में हमन हल्का से भून लेबो। सब्जी ला हमन ला बहुत ज्यादा नहीं भूनना हे संगवारी हो, बस हल्का से ही भूनना हे। बहुत झन मन सब्जी ला कुकर में ही उबाल देथे, पर कुकर में उबाले ले सब्जी के जो ओरिजिनल स्वाद हे, ओहर खत्म हो जाथे संगवारी हो। ओकरे बर हमन आज एला कढ़ाई में ही बनात हन, जेकर ले सांभर में सब्जी के ओरिजिनल स्वाद भी आही। त सबो सब्जी मन ला हमन ला इसने ढक-ढक के पकाना हे, जेकर ले सब्जी हर भाप म बढ़िया से पक जाही। अउ थोड़े समय बाद देख सकत हो, सब सब्जी मन हल्का से भुंजा चुके हे। एकर ले ज्यादा हमन ला एला नइ भूनना हे। त अब हमन एमा डाल देबो बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर दू से तीन ठो टमाटर के इस्तेमाल करे हौं। टमाटर के मात्रा ला आप मन थोड़े से ज्यादा ही रखू संगवारी हो, तभे आप मन के सांभर में बढ़िया स्वाद आही। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, एकरे साथ में आधा छोटे चम्मच के करीब हल्दी पाउडर, साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर, एकरे साथ में डाल देबो ये सांभर मसाला। त आप मन एमा कोई भी ब्रांड के सांभर मसाला के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त एला हमन ला 2 चम्मच के करीब डालना हे, अउ एमन सब ला हमन बढ़िया से मिला लेबो। साथ में डाल देबो ये 2 चम्मच के करीब काश्मीरी लाल मिर्च पाउडर। त एहर बिल्कुल भी तीखा नइ रहे संगवारी हो, एला खाली कलर बर डाले जाथे। त अगर आप मन करा काश्मीरी मिर्च पाउडर नइ होही, त आप मन एला झन डालहू। त एमन सब ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देबो। अउ एकरे साथ में हमन के दाल जो हे काफी अच्छा से पक चुके हे संगवारी हो। त अब हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। त देख सकत हव, दाल ह बढ़िया से गल चुके हे। हमन ला दाल ला बिल्कुल अइसने ही पकाना हे। अगर आप मन के दाल हर कम पके होही, त आप मन ओला थोड़े से दरमथनी ले मथ लेहू संगवारी हो। त जब सब सब्जी मन बढ़िया से पक जाही, ओकर बाद ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो इमली वाला पानी। त इहाँ मैं हर थोड़े से इमली ला आधा घंटा बर पानी म भिगा के रखे रहें। त सांभर में इमली पानी डालना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, तभे आप मन के सांभर में बढ़िया खट्टा नमकीन वाला स्वाद आही। एकरे साथ में डाल देबो अब हमन एमा दाल ला अउ एला बढ़िया से मिला लेबो। त अभी जो है हमन के सांभर बहुत ज्यादा गाढ़ा दिखत हे, त एला पतला करे बर एमा आप मन ला डालना हे पानी। त इहाँ मैं हर 2 ग्लास के करीब पानी के इस्तेमाल करत हौं। त सांभर ला आप मन ला थोड़े से पतला ही रखना हे संगवारी हो, तभे एहर डोसा या फिर इडली म खाए म बढ़िया लगथे। त एला हमन ढक के ज्यादा आंच म 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के सांभर जो है बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से रख सकत हव। त अब हमन लास्ट में एमा डाल देबो ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती, जेकर ले हमन के सांभर के स्वाद अउ भी ज्यादा बढ़ जाही। त कोन कोन संगवारी मन ला इडली डोसा के साथ सांभर काफी ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज मैं हर आप मन ला सांभर बनाए के बहुत ही आसान विधि बताए हौं, जेकर ले आप मन घर म ही बहुत ही आसान तरीका ले एला बना सकत हव, वो भी मिनटों म। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो। अउ अगर आप मन ला इडली वगैरह के रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त ये लो, हमर गर्मा गर्म सांभर बन के तैयार हे। बढ़िया बने ना संगवारी हो? जब आप मन एला एक बार चखहू ना, त एकर स्वाद हर एकदम होटल वाला सांभर कस आही। त अब आप मन के जो सांभर बनाए के टेंशन हे, ओहर खतम हो गे हे संगवारी हो। आप मन एला जरूर ट्राई करके देखो। आप मन बहुत ही आसान तरीका ले एला घर म ही बना सकत हव। अउ फैमिली वाला के साथ एला इडली या फिर डोसा के साथ एंजॉय कर सकत हव। आशा करत हौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।